आदि आदि मीरा चाचा हाशिम न तर तकड़ में पांजी फोन विसारे वयो आ। चंगू ये फोन मुखे दे, तू वञा हाणे कम कारज कर। ठीक है आदि। हाशिम बा मांदर में टुटी पयो है। मुखे कंहिंसां भी का शिकायत ना है, नई वरी का गिला है। बस हाणे माण्हुनि मां दिल भरजी वई आहे। मां जंग में जानवरनि सां गॾु रहणु चाहियां थो। मुखे वापस अचण लाइ मजबूर न कजांइ। पोइ त हाणे मां कॾहिं बि वापस कोन ईंदुसि। मां मीरा पई ॻाल्हायां। छा? मीरा तू? हाँ दिलावर, मीरा। दिल जे गुलशन मां ओलड़ गाह समझी उछलाए छॾी। मूं जहिड़े जानवर खे इंसान बणाए वरी वेशी दरिंदो बणाए छॾी। मीरा तो त मूंखे दिल जूं बूटियूं मेण बि कोन ॾिनी, पोइ हाणे फोन छो कई अथई? दिलावर न तोखे चाची हाशिम जी दोस्ती निभाइण आई ऐं न ई मुंहिंजो प्यार। दिलावर आखिर तू समझी छो नथो? मुंहिंजे जज़्बनि सां खेॾी रहियो आहीं, मुंहिंजे एहसासनि खे मारे रहियो आहीं। मीरा मां समझां थो, तू समझण जी कोशिश कर। तू चरी थी वई आहीं। हाँ हाँ मां अंधी थी वई आहियां। तुझे इश्क मूंखे अंधो करे छॾियो आहे। ज़ालिम आहीं तू, बेक़दरो आहीं तू। होश कर मीरा, होश कर। अखियुनि तां इश्क जी पटील आहे। हिन दुनिया खे हक़ीक़ी नज़र सां ॾिस। छो आई असांजी ज़िंदगी में? मीरा खे तड़पाइण लाइ, मीरा खे रोवाइण लाइ। पर अॼु बि वक्त थी, प्यार तो बचाए न सके। पर दोस्ती निभाए वठ। दिलावर दोस्ती जो दामन न छड़। मां तोखे मिंथ थी कयां तो मोटी अच दिलावर। मोटी अच दिलावर। दिलावर जिथे बाय बरे सा जाए जले। इन अंदर में बरंदड़ इश्क जी बाय के मां कीअं ठारियां? हिन दिल जी तड़प मुंहिंजे वस में नाहे। मुझे को कुछ कयो
बेवस थी कयो। दिलावर तोखे केड़ी खबर त हिन अंदर जे एहसासन के मां लोक खां केतिरो लिकायो आहे। मूंखे पको ही मुंहिंजा बचा त तूं मूंखे ज़रूर ॻोल्हे लांदी। बाक़ी मूं तुंहिंजे सवालनि जा जवाब ॾेई छॾिया। तुंहिंजी माउ खे शमशाद बेगम क़तल कयो। मूं त पंहिंजे तरफ़ खां कोशिश कई बचा, पर तुंहिंजे पीउ तुंहिंजी माउ जे कातिल खे बचाए मूंखे सज़ा ॾियारे छॾी। हा बहादुर, इहो सच थई। तो तूं मञी या न मञी, इहा तुंहिंजी पंहिंजी मर्ज़ी आहे। मूं मञियो ऐं मूंखे पक थी वई त मूंखे यतीम करण वारी इहा शमशाद बेगम। हाणे तूं बि पंहिंजो वाइदो यादि रखजांइ बहादुर बचा। घर वञी झेड़ो न कजांइ, पीउ जो बेफरमान न थीजांइ। बाक़ी शमशाद बेगम खां मां पाणे पलांद वठंदुसि। तमाम जल्द शमशाद बेगम जो मां मौत बणिजी ईंदुसि। मौत रुगो गुलज़ार जो पलांद करे वठां। बहादुर खान, मुंहिंजो भाउ दिलदार सरदार शाह ज़मान जे ॻोठ में सरदार जे बाग जो माली हो। उन खे बेदर्दी सां क़त्ल कयो वियो। इहा ख़बर मूंखे जेल में पई ऐं मां उन ई कातिल खे तलाश करे रहियो आहियां। जॾहिं बि हू मूंखे मिलियो, उनखे जहन्नम में मोकिले पोइ तुंहिंजो पलांद कंदासीं। दिलदार जो कातिल त दिलावर। दिलदार अकेलो हो ऐं यतीम हो, इन करे उन जो खून लुड़ी। दिलदार जो कातिल त दिलावर। दिलदार अकेलो हो ऐं यतीम हो, इन करे उन जो खून लुड़ी। दिलावर? केर दिलावर? हा, दिलावर, हाड़ेल दिलावर, कच्चे जो दिलावर। छा तूं दिलावर खे सुञाणी थो? मां खेसि चङी तरह सुञाणा। हू मुंहिंजो ओतिरो ई दुश्मन आहे जेतिरो अव्हां जो। किथे थो रहे दिलावर? अॼुकल्ह ॿेले में थो रहे। ठीकु आहे, केॾांहुं वेंदो? नेठ त ईंदो निशाने ते। मामा उथ त हाणे ॻोठ हलो। न बहादुर, मां कोन हलंदुसि। जॾहिं पलांद कयुमि न त पोइ ईंदुसि। फिलहाल तूं हल। मामा तूं मूंसां गॾु रह। न बहादुर न, हिन वक़्तु गॾु नथा रहूं। जॾहिं वक़्तु आयो त गॾु रहंदासीं। मूंखे तव्हांजो इंतज़ारु रहंदो। चङो मामा, सदाईं गॾु। बहादुर बचा, पंहिंजी कावड़ खे काबू में रखिजे ऐं मुंहिंजो इंतज़ारु कजे। ऐं हा, फिलहाल शमशाद बेगम खे कुझु बि न चइजांइ। कोशिश कंदुसि मामा। न बहादुर न, अहिड़ो को बि कमु न कजांइ, छो जो तो मूंसां वाइदो कयो आहे। पंहिंजे वाइदे खे पाणी ज़रूरु ॾिजे। हिकिड़ी मुंहिंजी ॻाल्हि ॿुधी छॾियो। कंहिं बि ग़रीब ऐं मिसकीन खे मारणो नाहे, बचाइणो आहे। ज़ालिम कमोरनि वॾेरनि खे लुटणो आहे। दिलावर साईं, जो कम धाड़ेलनि जो आहे। असीं धाड़ेल न, बागी आहियूं बागी। असीं ज़ालिम न, मज़लूम आहियूं मज़लूम। गुलामो, मज़लूम ई बाग़ी थींदो आहे। दिलावर साईं, सरदार शाह ज़मान जे पुट जी शादी आहे।
अवां कहिड़ो फ़ैसिलो कयो आहे? गुलामो हाणे ही शींह के सोने पिंजरे में रही कोन सघंदो। बेशक सरदार असांजो मोहसन आहे, पर हाणे मां कॾहिं बि सरदार ना वापस कोन वेंदुसि। लाहौर साईं, ख़बर पई आहे त हाशिम भाउ ऐं सरदार शाह ज़मान तव्हांखे परचण लाइ सोचे रहिया आहिनि। पग न हाणे तीर कमान मां निकिरी चुको आहे। सरदार शाह ज़मान ऐं हाशिम भाउ खे मना करे अचो। हाणे हेॾा न अचनि हेॾा। लाहौर साईं, शाहज़ेब जी शादीअ ते बि न वेंदो छा? पग न हाणे कुछ भी थी पवे, आखिर नव कोट आहिनि, नव कोट। हिकिड़ी ॻाल्हि त ॿुधायो, कहिड़ो मुंहिंजो शाह ज़मान क़दुरु कयो, कहिड़ो मूंसां हाशिम इंसाफ़ कयो। पग न हीअ दिल बोर बोर थी पई आहे। टुटल दिल खे टाको कोन लॻंदो, कोन लॻंदो टुटल दिल खे टाको। हज़ार दिलावर साईं, हींअर जो हींअर सरदार शाह ज़मान खे मुंहिंजो न्यापो ॾे त हेॾा अचण जी तकलीफ़ न करे। जंहिं दिलावर खे हुन पंहिंजी ओताक तां कढी छॾियो हो न, वो दिलावर मरी वियो वो दिलावर। मामा साईं, मां पाण खे मारींदुमि या हिन शाहज़ेब खे मारींदुमि, या शाहज़ेब जी शादमानी न मुंहिंजे मौत जो मातम आहे। ऐं ये थक दोल खे न मुंहिंजी दिल खे लॻी रहिया आहिनि। मामा साईं, जेकॾहिं शाहज़ेब जी शादी मीरा सां थी वई त मुंहिंजो अलाह ताला चट थी वेंदो। या मीरा, सरदार ज़रूर थींदे असां ज़िंदगी मौत जी बाज़ी लॻाए छॾींदासीं। जे मूंखे बंदूक खणणी पई त ज़रूर खणंदुसि, पर तोखे सरदारी जी पग ज़रूर ॿधाईंदुसि। इहो मुंहिंजो तोसां वाइदो आहे। पर कॾहिं मामा साईं, हाणे त पाणी बि सिर खां मथे चढ़ंदो थो वञे, ओताक ते दोल वॼण शुरू थी विया आहिनि। मामा हाणे असां वटि वक़्तु न आहे, जेको करणो आहे उहो हाणे ई करणो आहे। 24 कलाकनि में शाहज़ेब जो जनाज़ो निकिरंदो, हुन जी शादी खे असां मातम में बदिलाए छॾींदासीं। शाहज़ेब शादी जो जोड़ो न पर खफन पाईंदो। जेको करणो थी सो करे वठ मामा साईं, त मुंहिंजे लाइ कफन वठ। शमीर, तुंहिंजे लाइ खफन न, मां पटको वठी ईंदुसि। तूं रुगो शेरू खे चयो त हमराहनि खे तयारु करे। ठीकु आहे मामा साईं। बोलो जो आवाज हाँ दिलावर साईं, शाहज़ेब जी बेटी आहे। हाँ गुलामो, वाकई अॼु शाहज़ेब खान जी मेहंदी आहे। दिलावर साईं, लॻे थो तव्हां थकिजी पिया हो। हाँ बगन, मां ज़िंदगी जे सफ़र में थकिजी पियो आहियां। दिलावर साईं, त पोइ हलो त हली साम्हूं हली साई था पढ़ी। हाँ बगन, शायदि हाणे पेरनि पंध करण खां जवाब ॾेई छॾियो। मां मतां अॻिते हली न सघां। दिलावर साईं,
हिम्मत कयो वण परे न आहिनि। गुलामू मां थकिजी पियो आहियां, मुंहिंजी हिम्मत बि थकिजी पई आहे। दिलावर साईं साम्हूं वण आहिनि, हली आराम था कयूं।